कि आप मन के यूट्यूब में वीडियो कैसे नहीं आए, ऐसी कहा थे। अरे हाँ। बढ़िया फिल्म के प्रमोशन में है कि नहीं है? अनस भैया। हाँ? बोला तो, जी। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे। अरे कॉमेडी में अमलेश भी आप सुन रहे होंगे तो हाँ। कंगारूचुलेशन। कंग्रेचुलेशन। नमस्कार, जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी फिल्म जगत के कई सारा एकदम सच सच बता देता हूँ भैया, काबर झूठ बोलूं मैं। मुद्दा में बात करबो। हमार यो यो रुद्रा भैया के स्वागत है। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद। बहुत ज़्यादा थक गए हूँ मैं, हाँ, तो ज़्यादा सवाल जवाब मत करबे, नहीं तो मार गारी खा जाऊँ मैं। कैसे थक गए हस गा? अरे शूटिंग चलत हे हमर सुरतिया फिल्म के जी, अभी तो अभी जैसे पैकअप वैसे आए हूँ, आप मन तो रहे हो साथ में निपोर के। हाँ, संगवारी हो आप। फाइट सीन रहिस हे गो तो आज। हाँ सर। कैसे हो? एकदम बढ़िया, आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार हमर। वो डायलॉग ला भुला गया का, करिया के वाले? अरे, अरे मैं थक गया हूँ ना, तो साले समझ नहीं आते कि क्या बोलूँ। हाँ, एक बार और कर चल। रुद्र भैया, कैसे हो? मैं भैया एकदम करिया हूँ, तुमन देखते हो ये दे। संगवारी हो, ये तो मजाक के ही बात। और कैसे चलत हे शूटिंग? शूटिंग बढ़िया चलत हे, एकदम मस्त चलत हे। आज आठवां दिन के, 8 या 9 दिन हो गए, हाँ। नहीं गिनो मैं, शूटिंग चलत हे तो चलते रहिए ऐसे वाला। तो आपके जो चाहने वाला है उखर मन बर कैसा टाइप? अरे बढ़िया भैया, अब लोगन मन ह बोलते रहते कि भाई विलन जैसे दिखथस, तो संगवारी हो, हाँ, विलन जैसे दिखथों, काबर करिया हूँ, तब वही विलन जैसे दिखथों ना, तेकर वजह से अभी मोला मोहित सर हा, बहुत बहुत धन्यवाद करथों सर के मैं, तो मोला विलन में भी मेन लीड में ये सुरतिया में काम मिले हवे, सब लोगन मन के आशीर्वाद क्या बात है भैया। तो मोला विलन में आप मन देखो, बढ़िया मस्त। पारी हो एकदम फुल खतरनाक, एकदम तबाही मचाने वाला है हमर भैया तब तो। तबाही नहीं, निपोर अब वो उतना, देख भैया, मैं का है, अलवा जलवा एक्टिंग करता हूँ, उतना मोला एक्टिंग वैक्टिंग करे बर नहीं आवे गा। कैसे तो भैया? बस कोशिश करे हम भाई, कोशिश करे हम यहाँ। बाकी अब लोगन मन के विचार सुनबो नहीं जी हमन, जब हमर फिल्म आई कि रुद्रा कैसे एक्टिंग करे। हमर यहाँ जीतू भाई भी है बे, हमर हीरो बने। भैया, कतका चाहने वाला है आप मन के, झन पूछ। और कतका चाहने वाला है कि आप मन के यूट्यूब में वीडियो कैसे नहीं आए, ऐसी कहा थे। अरे बता यार, अरे 6 महीने साल भर होने वाला है, मैं वीडियो च नहीं डाला था यार, मैं ब्लॉग व्लॉग नहीं तो, माफी चाहता हूँ जी, जितना भी मोर ब्लॉग वीडियो देखते हो, मैं अभी ब्लॉग वीडियो नहीं बना पावत हूँ, काबर कि एती तेती, एती तेती में, ओकर वजह से। बाकी मैं कुछ दिन में एकदम सच सच बता देता हूँ भैया, काबर झूठ बोलूँ मैं। मोर करा मोबाइल नहीं है बे, मैं जब आईफोन में बनात रहूँ तो मोला अच्छा लगत रहिस हे, तो अभी वीवो चलात हूँ तो एमा क्वालिटी थोड़ा सा नहीं आवे जी, करिया। तो कहाँ चल दिस गा तोर आईफोन का? जात रहे जैसे रायपुर से। हाँ। बाइक में रहे यार, मैं तो बात करत रहूँ। हाँ। जैसे ब्रेकर आइस ना, थोड़ा सा स्पीड में रहिस हे गाड़ी, तो ऐसे उदक गए तो मोबाइल हा छूट गए। हाँ। वहाँ से आत रहिस हे कार, हाँ। कार में कुछ नहीं। अरे दादा, बड़ा दुख के बात है संगवारी। अभी वो मोबाइल पड़े हे गा साले यार। हाँ, तो ये दरी शूटिंग के पैसा में खरीद ले। हाँ भाई। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बहुत जल्दी मैं आप मन बर ब्लॉग लाहूँ यार। मोला खुद अच्छा नहीं लगे भैया कि साले इतना दिन के ब्लॉग बनात हूँ, सोचत भी होही ये मन कि पिक्चर विक्चर मिलत हे, गाना वाना करत हे, तो ब्लॉग ला भुला गए होही कि ऐसे बात नहीं है सर। मैं थोड़ा सा एती तेती में बिजी हूँ, फोन वोन नहीं है, तो जैसे मैं फोन लूँ जल्दी से मैं देखे ल मिलही संगवारी हो, अगोरा रखा। ओ भैया, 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 मैं आप मन के ना सबसे पर्सनली बोला तो मैं ना, आप जब आप ब्लॉगिंग शुरू करथा ना, शुरू शुरू में जो गीत गाथा भाई, वो बहुत दिन हो गए, मिस करत था भाई मैं। ले ना, ले, तय शुरू कर दे एक बार, शुरू कर सकता। कैसे, कैसे? आप मन के जो शुरू करथा ना, नहीं, जो आप मन शुरू करथा, यो रुद्रा ब्लॉग, ऐसे के कोखर बात शुरू करथा, ऐसे टाइप। अच्छा। यो रुद्रा ब्लॉग। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आप मन के करिया टूरा यो रुद्रा ब्लॉग। ब्लॉग, हाँ। ऐसे करके। ओकर बाद जो आप मन गाना गाता हूँ मैं, कुछ भी गाना गाता हूँ जो माइंड में आते हैं। जी। जो हंडस के गाना गा देता हूँ। जी। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। संगवारी हो, तो यो रुद्रा ब्लॉग में आपका स्वागत है। चलो आगे बढ़थन वीडियो में, इसलिए यार, क्या महू मिस करत हूँ, पर्सनली बता तो मैं गांव देहात के लइका, आज भाई वो सपना रहिस हे मैं यो रुद्रा भैया से मुलाकात होई कि नहीं होई, लेकिन अब मिलत है, मिल गया तो बहुत ज्यादा दिल से खुशी लगता है। सच बतात हूँ अपन पर्सनली दिल से। हाँ, आजकल तुम्हरे मन के चलत हे। तो आप मन के सुरतिया फिल्म के शूटिंग चलत हे सर, फिल्म में मतलब कौन कौन है स्टार कास्ट? स्टार कास्ट में एक झन तो मैं हूँ करिया टूरा, हाँ। मेन विलन में। हाँ। हमर लीड में हवे हमर हीरो, हमर जीतू, जीतू दुलरवा। भैया दुलरवा। हाँ। जेकर सोन के नथनी गाना आप सुनना चाहू, वो है। और हमर हंडा फिल्म में जो हीरोइन रहिस हे अमृता कुशवाहा, वो एमा भी हीरोइन है, बढ़िया मस्त, सबके अच्छा काम चलत है, बढ़िया मस्त एकदम मिलजुल के काम करत है। बहुत सुग्घर फिल्म बनने वाला है, कोशिश करत हन। देख सकत ह संगवारी हो, जित्तू भैया के 2 दिन शादी नहीं होए, कै दिन होए शादी? एती बर ला डरे हैं, 2 दिन शादी नहीं होए, एती शूटिंग में आ गए निपोर के। और काली वीडियो डाले रहिस हे, सुरता आवत हे कि करते। बिल्कुल संगवारी हो, आप मन बर मेहनत करत हवय, देख सकत हो आप मन। सुबह के शूटिंग के कै बजे से शुरू करत हो सुबह? मैं एकदम सुबह तो वैसे 7, 8 बजे, 9 बजे होथे, लेकिन बात ऐसे है सर कि सुबह तो हमन ह 4:30, 5, 5:30 बजे उठ जाथन, नहा वहा के खोर के 6 बजे यहाँ आथन, मेकअप वेकअप करवाथन। ओकर बाद का है, थोड़े से अब देख फिल्म लाइन ऐसे है सर, थोड़े से टेक्निकल टीम एती तेती बहुत टाइम लग जाथे ना, लाइट फिटिंग करना, कैमरा फिटिंग करना, बड़े बड़े सामान रहथे, बड़े बड़े लाइटिंग, तो टाइम लग जाथे, तो हो जाथे 9 बजे तक तो कम से कम शुरू हो जाथे। सुबह से शुरू करथा तेन रात कन 8, 9, 10 बज जाथे। और कतका टाइम खाना खात हई, का करत हई भैया, यही मन जाना। थोड़ा एती तेती में लेट है। देखो, सुबह नाश्ता वास्ता कर लेथन, ओकर बाद शूट अच्छा चलत रहथे, एकदम कंटिन्यू चलत रहथे ना, तो टाइम के पता भी नहीं चले सर। थोड़ा से लेट हो जाथे, कई दिन 2 बज जाथे, कई दिन 3 बज जाथे, ऐसे। मिलो जी, श्याम पटेल, सावधान छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। क्या बात है। लेकिन ना, एक बात बोलत हूँ भैया मैं, हाँ। कि जितना भी मोर पब्लिक है, मन बोली, "रुद्रा पी पा के आए है, ऐसे लगत है।" मैं कसम से बतात हूँ भैया, थक गया हूँ, तेकर सेती मोर चेहरा के सेती बोलत हूँ मैं, काबर मोर चेहरा संगवारी हो, अभी जो है अभी 8, 9, 10 बजे वाला रात, करीबन रात कन के हमन जो वीडियो बनाथन, पीछू ल देख सकत हो, पीछे ल देख के आप मन जान ही सकत हो, है ना। अब पूछथन हमन छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध किंग अमलेश नागेश कहाँ चल दे? वही दे, मैं जानत रहेंव, एकर मन के इसने चलत रहथे, अमलेश नागेश नहीं तो फलान ढेकान, ऐसे अमलेश नागेश बहुत जल्दी लेके आवत है गुइया, आप मन तैयार रहू। मई में, 2 मई। मई, 2 मई। 2 मई के आवत है गुइया लेकर के, आप मन तैयार रहू। ओकर बाद में ऐसे नहीं है कि वो हम छोड़ दी। कोया। हाँ, ओकर लिए अभी टाइम है सर, अभी टाइम है, लेकिन कोया करेंगे। ऐसा बोले है ना वो कि मतलब कोई अच्छा कंटेंट चीज लाहूं कोई अच्छा कंटेंट। तो थोड़े से अच्छा चीज बर टाइम लगथे सर। हाँ। तो पर सर, आप मन ओकर साथ में बहुत ज्यादा करीब से आप मन रहे हो, पल पल हमन ला आप मन अमलेश नागेश के वीडियो दिखात रहे हो। अरे बिल्कुल। लेकिन अभी जो है संगवारी हो, कैसे है जी? मैं देखो, अभी जो है आप मन मिले ल गए हो कि नहीं गए हो? जब बोलिस हे कि मैं हाँ एकदम सही बोला हूँ सर, तो मैं हाँ अभी बिल्कुल भी ओकर साथ नहीं मिला हूँ। मैं सिर्फ एक ही बार अभी मिला हूँ, एक से दो बार मिले हूँ मैं, एक शादी में मिले हूँ, बीच में ऐसे मुलाकात हो रहिस हे, लेकिन ऐसे ज़्यादा कुछ बातचीत हमर मन के नहीं हो रहिस ओ टाइम में। जी। बस मुलाकात होथे, दोस्ती यारी, हंसी मजाक करथन, बस हो गए। हाँ। बात खत्म, ऐसे वाला रहथे। ज़्यादा एती तेती के सवाल जवाब नहीं करा महूँ भैया सन ज़्यादा। हाँ। अच्छा, तो ये बताओ, अभी जो गुइया फिल्म आने वाला है, गुइया फिल्म के प्रमोशन में है कि नहीं है? अमलेश भैया? हाँ? आही। ओला तो पता करे ला लगही सर, मोर तो ओकर बात नहीं हो। अब ओकर फिल्म में तो आ सकत है सर। ओकर फिल्म है, ओकर कंटेंट है और ओकर हर एक चीज है, डायरेक्शन भी भैया ह करे है, तो वह जरूर आही, काबर के फिल्म में वह पूरा बोले है कि एक फिल्म अभी जो चलत हे ते और एक फिल्म गुइया, तो ओकर फिल्म के लिए जी जान लगा दिही, वह वो फिल्म के खूब प्रमोशन करी। बिल्कुल, हाँ सर, आही ओकर फिल्म खुद डायरेक्शन करे जी, तो आवे करे। और संगवारी हो, लास्ट टाइम जो वीडियो बनाए रहिस हे, ओमा बोले भी रहिस हे कि मोर लास्ट फिल्म आथे गुइया, त आ सकत हे। और भाई साहब, बधाई हो आप मन ला कि छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध एक्टर के अवार्ड मिले हवे अमलेश नागेश ला। अच्छा, हाँ। आप मन के मित्र। बिल्कुल, बिल्कुल। तो का कुछ कहना बताओ आप मन के, कैसे लगत हे? खुशी होथे। एकर लिए तो अमलेश भैया ला बहुत बहुत बधाई और बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन ऐसने ही आगे बढ़त रहो। कंग्रेचुलेशन। और हमारे कॉमेडी में अमलेश भी आप सुन रहे होंगे तो कंगारूचुलेशन। कंग्रेचुलेशन। हाँ। भैया बधाई हो, बढ़िया, मोला बहुत अच्छा लगथे सर के साथ रहतो त काम करतो त, लेकिन अभी का होथे, एती तेती में महूँ बिजी हो जात हूँ। तो अभी करबो सर, गुइया में मिलबो ना अभी तो सब जन एक साथ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। याद आत होही ना पुराना सब। हाँ सर, बिल्कुल सर, का है, पहली अब हमेशा साथ में रहत रहेन, ओकर बाद सबके काम बढ़ गए तो सब एती तेती हो गए तो याद तो आबे करी गा। हाँ, तो भैया बताओ कि अमलेश नागेश हा का स्वयं के द्वारा प्रोडक्शन हाउस खोलने वाला है? सर, एकर बारे में तो महूँ नहीं सुने हँव। अरे दादा। नहीं, बताया ना सर कि आप मतलब कि मैं बहुत दिनों के बात बात नहीं होए, तो एकर बारे में भी कोई चर्चा नहीं होए। जी। बाकी अब वो सोचत होही तेला तो मैं नहीं बोल सकूँ। हाँ, कई झन बनाथे का एकदम यूट्यूब में आए बाय थंबनेल लिख देथे, वो अंदर में जाके देखथे तब वो थंबनेल तो अलग लिखथे, वो अंदर में अलगे रहिथे। व्यू आना चाहिए भैया, अमलेश नागेश के नाम से ऐसे वाला रहथे ना, कई झन, हाँ, कई झन देखा था मैं कई तहूँ मन डाल देथो निपोर के हो, मैं जानत हूँ। हाँ संगवारी, लेकिन भाई झूठ लबारी मोर वीडियो में चले नहीं भाई, हाँ, सही बताथे। डियर मितान हा सही सही चीज दिखाथे है ना। तो बिल्कुल आप मन मोर चैनल में नया हो तो का करना है, मोर चैनल में नया हो तो का करना है? कैसे जा, कैसे जी? बिल्कुल, जतका सब्सक्राइबर हो ओमन शादी कर लो। शादी कर लो। हाँ, और जेमन सब्सक्राइब कर चुके हो तेन मन अरे भैया के चैनल ला बढ़िया सब्सक्राइब करो यार, लाइक कमेंट करो। जैसे मोला यो रुद्रा में बढ़िया मया दुलार देवत रहे, वैसने यहू ला देव ना। हाँ, यहू हा काबर कुछ दिन बाद अमलेश भैया कर जाके वीडियो बनाही। हाँ। मैं हा तो नहीं जा पावत हूँ, तो यही जाही, है ना निपोर? संगवारी हो, आपे मन तो कमेंट करत रही एला कमेंट करे करो कि डियर मितान भाई, अमलेश नागेश के कुछ खबर वबर दे, ऐसे करके। अब ते मोला देबे खबर, ठीक है? हाँ भैया, हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया बोल दिस त जल्दी सब्सक्राइब कर लो संगवारी हो।